জানই জানই আরে অঙ্গদ তুফরা বাড়ির কুমুর বংশবনী অগ্নি পরি হেলু কুলাঙ্গার বৃথা তো জন্ম মাতা গর্ভ নশোভিলা নিজ মুখে তপস্বর দূত বহু বলা এবে তো কুশল কহ কাহি অছি বাড়ি শুনি অঙ্গদ কহ এ হাসিনি ছাড়ি 10 দিন পরে তোরে বাড়ি পাশে যাই মিত্রর কুশল বুঝি পুরে মন দেই শ্রীরাম বিরোধী জন্হে কুশল ফল সে সব বারতা বাড়ি দেবরে বুঝাই শেষঠ 66 মনে তার জন্মে ভেদ ভাব তাহু দই নবসন্তী শিরঘু পুঙ্গব হরিহে মো পুণি ফুলর নাশ কত পুণি কুল পাড়ক পণ্ডিত এমন্ত বচন শত মনু ছুরে 10 শির মূর্খ তুদ অন্ধ বধির তো এমন্ত বচন কহি ন পারিবে ভ্রম হরিহে বিংশ নেত্র পুণি বিংশ কর্ণ মোর লভিছু কি ভাগ্য শিব ব্রহ্মা সুর মুনি আদি সর্বে যার চরণ সেবন বাঞ্ছা করন্তি মুকর হরিহে এমন্ত ভাবন্তে ছাতি ন ফাটই তোর কপিঠারি শুনি এনে কঠোর ভারতী ক্রোধে জড়ি উত্তরিলে ফুলস্তর নাভি আরে শঠ নীতি ধর্ম জনা মোর বলি দূত তু কঠোর তোর এবারি সহিলে কহে কপি শুনিছি মো তো ধর্ম বিচার ধর্ম জ্ঞান লাগি হেলু পর নারী চোর প্রভু দূত হনুমন্তে ন মারি রখিল বড় ধার্মিক তো বুড়ি কাহিকি তমলু নাক কান হীন দেখি ভগিনী গুতর হরি ধর্ম জ্ঞানী ক্ষমিলু যার রঘুকুলেশ্বর তো ধর্ম জ্ঞান বিশ্বাস রহিছি মো পরে তো দর্শন লভিলি মো ভাগ্য মোর ভারি কহে দৈত্য মিছি জড়পু ছুরি কপি জড় জন্তু তো স্বভাবে দেখো এ বাহু মো বিশ্বে বলিয়ার তো কিস বুঝিব লবে দিগ পাড়ঙ্কর যেতে বড় তেজ সে সবু শশী সমান এব বিংশ বাহু বিধন্তু দশম গ্রাসী পারিটি সে মান পুণি হে জয় যে আকাশ বিপুল সরোবর সমঘেন এম বিংশ কর কমল সমান ভোলা শেষরে মণ্ডন আইবে জানিনি মো প্রভু বাজ্ঞা বিনা পড়িছি সে তো নগর হরে বিনা সময় সংসার পড়িছি সেই ডরে কাহি লুচিছি ন যাই সুগ্রীব পাশে বানর হরি সত তু কহুছু শুনি হৃদয় মোর ক্রোধ তিলে ন আসই আম্ভর কটকে নাহি কেহি তোরে যুঝিরে জারি শোভয়ে নীতিরে যাওছি যুদ্ধ প্রীতি সেনা সমসরি সঙ্গী সাজে মেড়কু মাইলে সিংহকু জগতে যশ মিলে কিস তোতে রাম যেবে মারিবে তাঙ্কর লঘুতা হেব প্রচার তথাপি ক্ষত্রিয় মূলর লক্ষণ ক্রোধ তাঙ্ক গুরুতর ব্যঙ্গোক্তি ধনুরে বাক্য স্বর মারি কপি দোহেরি পুছাতি প্রত্যুত্তর সন্ধু বসে রূপে বাক্য কহিত হু দৈত্যপতি এতে বুদ্ধি থাউ থাউ রাশি রূপিয়র এতে কই অট্টহাস করে দোষ শির কহে কবি পিতা খাই তোতে থান্তি গেলে মনে মনে কথায় কবি চারে মু ভাড়ি তুই বঞ্চিলে থিব মো পিতা কিরতি হরি দেখিলা লোকে কহিবে আরে রক্ষপতি হরি শুনি রাবণ কহই কাকে বাড়ি থিলা কাকে যাকি থিলা বাড়ি তোতে তেণু ন মারিণ রখিছি সম্ভাড়ি এ জগতে যেতে কেতে রাবণর কথা শুনি যা কହୁছি ক্রোধ শুনি দোষ মধা বড়ি বঞ্চি থিলা কালি রাবণে খোজাই পাতাড়ে পশিলা শিশু গণিত হিথাই অশ্বাড়ে বান্ধি তাকু দেউথিলে মাড বড়ি সে লোভিথি না ছাড় অন্যয় সার্জুন জন্তু পায় পুরী রখিথিলা বহুদিন পুলস্ত মুনিଙ୍କ কথা মানি দেলা ছাড়ি আউ এক কথা কহে মনু লাজ ফেড়ি বাড়ি কাকে সেউথিলা বহুদিন সে কথা মো মনে ଅଛି তোকে রাবণ কহ লজ্জাতে যে খারা কথা পচারুছি কহি দৈত্য শুণ শঠ মুসে হি রাবণ যার ভুজ বড় কই নাশ করে গান যার পরাক্রম জଣା উমাপতিଙ୍କର শির কাটি পুষ্প পরি পূজিলি পয়র নিজ করে শির পদ্ম কাটি বারম্বার ত্রিপুরারি পদে দেউথিলি উপহার হার ভগবান মঙ্গল করো
आहा मोर भुज बल दिग पाड़े जाणी आज जाए हृद तांको हेउछि हाणी दिग जे बुझंती मोर हृद की कठिन बळे तांको संगे जुझिछि मु बहु दिन अतुट तांकर दंत मोर हृदय बाजी मूला परि बारंबार परुथाय भाजी मोर चाली बारे मोहि थर थर थरी मत गुज चढ़ते जे शनि क्षुद्र तरी सेहि से रावण मोहि प्रबल प्रतापी कानिके शुनि नाहुरी प्रबल पागल प्रतापी सेहि रावण को छोट विचार छु नर को मरु सम रे कपि बर्बर खर्प खड़ एबे बुझिलु तु पराक्रम कोपी अंगद कहि शुण रे राक्षस न संभाली कथा कहि अभिमान बस याकुठार अग्निपुंज समदेला जाने सहस्र भुजर बाहु सर रुहा बळी करधार पर सुजा सागर समान अगणित नुपी जहि बुड़िले अज्ञान सेहि परशुधरंकर गर्भ जे गंजिले तांकु तो भागा कहु केउ जुक्ति बळी आरे सठ नाम किरे साधारण नर गंगा कि सहजन दिहे बरी पामर अन्य धन धारी तुले सरी की मदन सुरधेनु अन्य पशु संगी की समान कल्प वृक्ष मान तरु तुले गिरीश्वरी अन्नदान हेब किरी अन्नदान परी अन्य पक्षी घेनिब कि गरुडर नाम हरि अन्य पक्षी घेनिब कि गरुडर नाम अमृत कि अन्न सरर ससुरे सम शेष देव साधारण सर्प कि होइबे चिंतामणि प्रस्तर खंड कि कहिबे वैकुंठ कि हेब किरी अन्य लोक सरे रघुपति भक्ति आतुर किरी अन्य लाभ परे सन्य मारे तोर गर्व करी चोर बन भांगी जाई हनुमान ताकुले सरे होइबे अन्य बानर जय सीताराम जय सीताराम जय जय सीताराम जय राधे श्याम जय राधे श्याम जय राधे श्याम जय राधे श्याम जय जय राधे श्याम राम हे जय जय राधे रावण समान वीर के भूतले निज करे काटी शिर अग्नि रे आहुति देली देखुछंती निजे कैलाश ईश्वर निजे कैलाश ईश्वर जय सीताराम जय सीताराम जय जय सीताराम राधे श्याम जय राधे श्याम जय राधे श्याम जय राधे श्याम जय जय राधे श्याम श्री राम जय जय राधे श्याम अग्नि रे पोड़े नाही कि बोध कि न बहे कैलाश मुंडाई मुंड काटी पोड़ी वीर हेबु कि पामर वीर हेबु कि पामर जय सीताराम जय सीताराम जय जय सीताराम जय राधे श्याम जय राधे श्याम जय राधे श्याम जय राधे श्याम जय जय राधे श्याम राम हे जय जय राधे श्याम फल पाई बुरे घड़ अभिमान तेज मोर कथा मानि चल मुत व्यथी आसे नाही दूत फण करी पठाइले प्रभु मते हृदय विचारे बारंबार कहिछन्ति मुते सीतापति सुगाल बधिले सिंह नलोभि किरते मने मने सुमरिब प्रभुक भारती तोर ए कठोर वाणी कहि मु संप्रति निशाचर पति बोली एड़ी गर्भ थोर मुत प्रभुकर जार दासर किंकर रामकर निंदा जहु कला दश शिर क्रोधे जଳି उठे वीरंगद कुमार हरिहर निंदा जहु सुनो ई श्रवणी
গরু হত্যা পাত করে ভাগে হয়ে তেড়ে আহা খিড়ি খেড়া রাবত হুনাদ করি কপি মণি হরি ঝমকি পিটিলা ধরণী রে বেণী পানি থরি উঠিলা ধরণী শুনি সিংহ ধরি সভাসদ গণে পড়ি গলে মুহ মারি ভয় বাত গ্রাসিলা সকল বন্তস্থল হরি হে সভা ছাড়ি পড়াইলে বিকড়ে সকল হরি পড়ু পড়ু দশানন উঠিলা সম্ভাଳି মাত্র ছেড়ি পড়িলা তা মুকুট বড়ি কেতে মুকুট সে তোড়ি লগাইলা সেটি কেতেক ফিঙ্গিলা আহা কেতেক ফিঙ্গিলা কপি শ্রীরাম শিবিরে মুকুট বাসিবা দেখি প্রভু ধন দশ শির হরি মুকুট আসিবা দেখি যে ধাবন্তী বানরে উল্কাপাত বিধাতা কে ঘটাই দিন রে হরি কিবা ক্রোধে পেশেছে কুড়ি সদস্য শিরবতী বিগে ধাইয়া পাশে শ্রীরাম ভয়র হরি হসি কন্তি রাঘব ডরু চকি হেতু নুহে হাউলকা বজ্র রাহু কিবা গেত দশ শিরর মস্তক মুকুট মানঙ্গদ দেইছে ফিঙ্গি দিছে তেজিয়ান দেই ধে হনুমান ধরি সে মুকুট রকিলা প্রভুঙ্ক পাশে কপি ভালো মিশে দেখন্তি কৌতুকে সূর্য সম ঝড়ি দিছে তেড়ে ক্রোধে খেড়া দশ শির শির ঝড়িও সম্ভাড়ে ধর বানর ধরি মার তাকু শুনি হসে কপি হেড়ে সবু বীর গণি মেড়ি ধাও চৌদিকে কপি ভালো ভোজি যাও খাই যাও বেগে মর্কটহীন ধরণী কর দৈত্য বীরে জীবন্তে তপস্বী ভাই ধুই ধর করে শুনি অঙ্গদ উত্তরে ক্রোধে পর জড়ি নিন্দ জগালো কেতে কহু ভরি ভরি গোড়া কাটি মোর নিন্দ জকুড় ঘাতি মোর গোড় দেখি মোর বিদারি ছাতি আর স্ত্রী চোর মন্দ কুমার গোগামে খোল মন্দ বুদ্ধি তোর মূল ভণ্ড কামে আরে নর ভক্ষক জল পুছু কটু বাণী কাল বসে শনিপাত আসিগ্রা সে লাণী তার ফল বৎসরে মিলিଯିବ তোতে ভালু বানরଙ୍କ ঘোর চাপড়া ঘাতে রামଙ୍କୁ নর মরিণ কহুন বিচারি রসনাতন পড়ই ছেড়িরে জুয়ারি হরি ছেড়িব রসনা তোর গাহিম সন্দেহ সমর ভূমিরে ভণ্ড তোর মুন্ড সহ বাড়ি কই কই সরে যে মাইরে শিখেনে হেবেরে নর বিংশ নেত্র থাও বেন্ধ তু পামর অধিক তু জনম ছাড় এই বাগু তোর রক্ষত প্রভুঙ্গ সায়ক ঝঞ্ঝি চাহে তেণু মুত প্রাণ নিয়ে তু এনে কটু বাণী যাও কহে দান্ত তোর মোহি এবে দিয়ন্তি উপাড়ি কি করিবি প্রভু আজ্ঞান পারিবি হরি মাত্র প্রদ হুয়ে যেতে তোর মুন্ড মরি দিয়ন্তি তো লঙ্কাপুর সিন্ধু জড়ি মারি পক্ব ফল পরি তোর যে লঙ্কাপুরে নির্ভয়ে বিচর রহন্তি দৈত্য ফল কীটসরি বানর মো ফল অভ্যাস যে মোর মাত্র কি করিবি আজ্ঞা নাহি প্রভুঙ্কর যুক্তি শুনি হসি দেলা দৈত্য শিরোমণি কহে আরে মূর্খ কেতে মিথ্যা যাও ভণি বাড়ি তৈ মন্ত গালু কেবে ন করই তপস্বী সঙ্গে তো মিশি গরু নষ্ট হই কহে অঙ্গদ মো যেবে তোর জুহাদস উপাড়ি ন দেবী দেবু মতি উপযশ রাম প্রতাপ সুমরি গোপিলা বানর পণ করি সভা মধ্যে রখিলা পয়র কহে আরে ষঠ বড় চরণ মহির যেবে উঠাই পারিবু যত্র করি গুরু তেবে জাণ হারিনি মো সীতা হেব তোর ফেরি যাবে রামচন্দ্র অযোধ্যা নগর শোণী কয়ে দশ শির উঠ দৈত্য বীরে পদ ধরি বানরে কচাড় ভূঁইরে শোণীন্দ্র জিতবাদী থিলে যেতে বীরবতী হর্ষে উঠি সর্বে হিলে আগ ভর বহু বড় প্রয়োগন্তে বিবিধ পায়ে পদ তোড়িল পারতে বসন্তি সভয়ে পুଣି উঠি ঝপটতে রাক্ষসଙ୍କ দଳ মাত্র কপির চরণর হই অচଳ উদ্যোগ বিহীন নর যথায় সংসারে মোহ বৃক্ষ হৃদয় পারি ন পারে মেঘনাদ সমকুটি বীর যোদ্ধা হরসে উঠি ধরন্তে কপির চরণ টিকায় ন ঘুঞ্চে লাজে পুଣି বসে জানতে সন্ত জন জন্মে শত বিঘ্ন ঋণ ছাড়ই নিজ নিতে তেনে কপি পাদ ভূমিরু ন উঠে দেখি দৈত্য হৃদে ভীতি কপি বড় দেখি ধৈর্য হারিলে ওসরে উঠিলা রাবণ পরখিব বড় বারে ধরন্তে চরণ উত্তরিলা বাণী সুত গোপদ ধৈরে তোরণ তুলি দুরিত আরে ষঠ রাম পদ সেব বিগে যায় শুনিলে উঠিলা দৈত্য মনে লজ্জা পাই তেজহীন দিশে দৈত্য বড় হত সে যে মধ্যাহ্ন তপন তেজে চন্দ্র কলা পরি সিংহাসনে বিজে কলা শির পরিণত সতে কি সকল বিত হেলা তার চিত জগত আধার বাটি আত্মহর রাম তাঙ্ক বিমুখ কি ভবে কহ লভি বিশ্রাম শোনো মা রামଙ୍କର ভ্রুকুটি বিଳାସ ସୁଜେ ବିଷ ଅନ୍ତେ ପୁଣି କରି ତାର ନାଶ ତୃଣକୁ କୁଡ଼ିଶ କରି କୁଡ଼ିଶକୁ ତୃଣ ତାଙ୍କ ଦୂତର ସର୍ବଦା ପ୍ରାଣ ରହି ପଣ କହି ଅଙ୍ଗଦ ବହୁତ ଶିକ୍ଷା ଦେଲେ ନିଧେ ତଥାପି ନ ଶୁଣୁ କାଳ ଫାସ ରହି ରୀତି ରାକ୍ଷସ ଗରବ ଦଳି ଗାଇ ପ୍ରଭୁ ଯଶ ଅଙ୍ଗଦ ଚଳିଲା ତହୁଁ ସୁଗ୍ରୀବର ପାଶ କହିଗଲା ଏବେ ମୋহে ନ କହେ ପଡ଼ାଇ ରଣଭୂମି ମାରିବିରେ ଖେଳାଇ ଖେଳାଇ ପୁତ୍ର ଶୋକେ ରାବଣ ଅସ୍ଥିର ହେନା ମନେ ଅଙ୍ଗଦ ବଳ ନିରେଖି ଭୀତ ଦୈତ୍ୟ ମନେ বল দড়ি হর্ষিত হৃদয়ে বল সাগর
রাম জয় সীতারাম জয় জয় সীতারাম জয় রাধে শ্যাম জয় রাধে শ্যাম জয় জয় রাধে শ্যাম দেবতে ভীষণ হৃদয় পুরে গোলা দশ শির হরে বন্ধু দরি কহু কহে বহু মন্ত্রী ভাই কর্তব্য তার ভাই কর্তব্য জয় সীতারাম জয় সীতারাম জয় জয় সীতারাম জয় রাধে শ্যাম জয় রাধে শ্যাম জয় রাধে শ্যাম জয় রাধে শ্যাম প্রাণকান্ত বুঝি সুঝি তেজ কুমতি রাম তুলে যুদ্ধ ভল নহে প্রাণপতি লক্ষ্মণ সীতাଙ୍କ পাশে কাটিଥିଲେ ଗାର ହରି ହେ ତାକୁ ନ ପାରିଲ ରେ ତୁମେ କି ବୀର ହରି ହେ ତା ଦୁତେ ଯାର ଏମନ୍ତ କରୁଣି ଗଲେ କରି ତା ତୁଲେ ସମରେ ପ୍ରାଣେ ବଞ୍ଚିବୁ କିପରି ଯେ କପି କେଶରୀ ସିନ୍ଧୁ ଦେଇ କୌତୁକେ ଲଙ୍କା ପରେ ପ୍ରବେଶିଲା ତା ସରି ହେବ କି ରକ୍ଷକ ମଣି ସଂହାରି ଭାଙ୍ଗି ମଧୁବନ ହରି ହେ ତୁମ୍ଭ ଦେଖୁ ଦେଖୁ ମୋର ଅକ୍ଷୟ ନନ୍ଦନ ହରିନଗରକୁ ଜାଳି ଯେଉଁ ଗଲା ଛାର ଖାର କେତେବେଳେ କାହିଁ ଥିଲା ପ୍ରତାପ ତୁମ୍ଭର ଏବେ ବୃଥା ଦମ୍ଭ ବାବନ କର ରାଜର ହରି ମୋର କଥା ମାନି ଅଗମ ହୃଦୟ ଭାଡ଼ି ହୁଅ ସାବଧାନ ରାମକୁ ନ ମନ ଅନ୍ୟ ନୃପତି ସମାନ ଚରାଚର ସ୍ୱାମୀ ସେ ଯେ ନିଜେ ଭଗବାନ ବାନର ପ୍ରତାପ ତାଙ୍କ ବୁଝିଛି ମାରିଛ ତାର କୁହାନ ମାନିଲ ବୁଦ୍ଧି ତ ବନିଛ ଜନକ ସଭାରେ ଥିଲେ ଲକ୍ଷ୍ମୀ ନର ପାଳ ତୁମ୍ଭେ ତ ଥିଲ ସଙ୍ଗରେ ଘେନି ଦଳ ବଳ ହରି ହେ ଶିବଧନ ଭାଙ୍ଗି ସେ ଯେ ଘେନିଲେ ଜାନକୀ ସଂଗ୍ରାମ ତାଙ୍କ ସହିତ ନ କଲ କାହିଁକି ରଘୁ ପ୍ରାୟ ବାରି ତାଙ୍କୁ ମଣୀନ୍ଦ୍ର ସୁତ ବାକି ଏକ ଦେଇ ସିନା ରହିଲା ଜୀବିତ ସୂର୍ପଣଖା ଗତି ତୁମ୍ଭେ ଦେଖିଛ ନୟରେ ହରି ତଥାପି ଲଜ୍ଜା ତୁମ୍ଭର ନ ଆସ ମନେ ବିରାଧ ଦୂଷଣ ଖରବାଦି ମାରିକ ବନ୍ଧର ପ୍ରାଣ ନେଇ ବାଳି କୋଇ କୋଇ ସରି ଯେ ମାଇଲେ ସେଠି ପାରି ନର ହୋଇ ଜଳ ନିଧିକ ବାନ୍ଧିଲେ ଯେ ହୁଅ ଗୋହେଡ଼ି କପି ବଳ ତୁଲେ ଓହ୍ଲାଇଲେ ଲଙ୍କା କୋଳି ହରି ସେ ଯେ ଦୟାନିଧି ପ୍ରଭୁ ରଘୁ ଗୁଣ ସାଇ ଦୂତ ତେଣୁ ପଠାଇଲେ ତୁମ୍ଭ ହିତ ପାଇଁ ସେହି ଦୂତ ପୁଣି ସଭା ମଧ୍ୟ ତୁମ୍ଭ ବଳ ମନ୍ଥେ ଲାଜ ଶୁନେ ସିଂହ ମନ୍ଥେ ଅସ୍ତି କୂଳ ଅନୁମଙ୍ଗଦ ପରାୟ ଯାର ଗୁଣ ଚରଣୀ ଧୁରନ୍ଧର ସର୍ବବୀର ଗୁଣୀ ସାର ତାଙ୍କୁ ନାଥ ବାରମ୍ବାର ମନନର ସମ ବୃଥା ଅଭିମାନେ ନାଥ ବୃଥା କର ଭ୍ରମ ଆହା ପ୍ରାଣପତି ନାଥ ବୃଥା ରାମେ କର ବାଦ କାଳ ବସୁ ମନେ ତବ ନୁହେଁ ଆତ୍ମବୋଧ କାଳ କି ଲୋଗୁର ଧରି କରନ୍ତା ପ୍ରହାର ହରି ଲାଜା ଧର୍ମ ବୁଦ୍ଧି ବୁଦ୍ଧିର ବିଚାର ନିକଟ ଯାହାର କାଳ ହୁଏ ପ୍ରାଣପତି ଅତୁମ୍ଭ ସମ ଭ୍ରାନ୍ତ ହୋଇ ଉଠେ ତାର ମତେ ଦୁଇ ପୁତ୍ର ମଲି ପୁର ଜଳି ଗଲା ଏବେ ତେଜ ପର ସ୍ଥିରୀ କୃପା ସିନ୍ଧୁ ରାମ ଚରଣୀ ଭକତି କରିଲ ଭଜସ ଶ୍ରୀ ବାଣ ସମର ମଣିର ବାଣୀ ଶୁଣିବିର ପ୍ରଭାତ ବିଜୟ କଲା ସଭାର ମଧ୍ୟର ସିଂହାସନ ପରି ଯାଇ ଫୁଲି ଫାରି ବସି ଅଭିମାନ ବସୁ ଭୁଲି ଗଲା ଦୁଃଖ ରାଶି ଏଣେ ରାମ ଅଙ୍ଗଦକୁ ଡକାଇଲେ ପାଶ ସେ ଆସି ଚରଣ କଞ୍ଜ ବନ୍ଦଇ ବିଶେଷ ଅତି ଆଦରେ ସମୀପେ ବସାଇଲେ ହସି ହସି ପଚାରନ୍ତି ଅଙ୍ଗଦ ଲାଗଇ শত শত জয় রাম রাম শ্রীরাম জয় রাম রাম রাজীব রাজীব লোচন রাম দুর্বাদ রাজীব লোচন রাম দুর্বাদ মন্তে তাসের মুকুট বাড়ি সুত প্রভু শুণ মুকুটর হয়েছে সাবধান দণ্ড ভেদ চারি রাজ
জানি প্রভু পাশে হে রাম রাম হে রাম রাম রাজীব রাজীব লোচন রাম দুর্বাদ রাজীব লোচন রাম দুর্বাদ समाचार पाई प्रभु सीतापति सकल सचिव गणे ढुकाइले कते के उपाय करी बाय बहसी विचारी वज्र कवाटरी खेला लंकाचारी द्वार कहूँ सुग्रीव जाम्बवंत विभीषण तिनि मने मने राम नाम जपि वीर मणि विचारी उपाय स्थिर कले मने मने चारि दले बांटी देले बानर सैने तथा यज्ञ सेनापति जासे जन चारि युद्धपति गणे ढुकाइले तोरा प्रभुंक प्रताप तांको कहिले बुझाई सिंहनाद करी कपि बाहरिले देई हरसे श्रीराम पदे लगाइले शिर पर्वत शिखरे दे हेले आगुसार भालु कपि मेरे करू खांति गरजन जय रघुश्वेर कुलेश्वर कौशल्यानंदन जानती कपि लंका गड़ कि कठिन प्रभु प्रतापर बड़ी शंकाहीन मन घटाटोप करी लंका चौपति घेरी मुखस्वरे बजाते निशाण घेरी थोरी जय रामचंद्र जय श्री लक्ष्मण जय सुग्री कपि वीर गर्जी कपि भालु महाबलवंत सिंह रड़ी कले घोर सिंह रड़ी कले घोर लंकारे पड़िला तेने महाकोलाहल हरि हे शुणिना रावण भालु गोपींकर गोल हसी निशाचर गणी कहोई बटकाई देख तो ए बांगण घेड़ी को बड़ाई काल पुरंती कपि हकेड़ आसी धाई राक्षसे मो क्षुधा थोड़ी रही चाहे एते कोई अट्टहास करे दुराचार घरे बसु बसु भी जुगाई आहार हरि जाओ वीर गड़ी मिली घेर चौदिगे भालु हरि हे भालु कपि गण धरी खाई जाओ बेगे शुणो मा रावण रे अभिमान कीर्ति भचरण टिके सोई शरण सबु दैत्य वीर धनुषर बादि आयुध सकल धरी अलंकार प्राचीरी परे कोटि कोटि सैन्य रहिले घेरी एणे रावणर तेणे राम जय गान करी दुई दल करी आरंभिले रण राक्षसी फिंगंती जो शैल पार एईटाकु धरी पुणी फिंगंती भानर मरकट भालु मेली प्रचंड पथर तोड़े लंका गड़कु फिंगंती बारकु बार गड़ाई राक्षस कोड़े धरी कचारंती बड़े गड़ाई तड़ाई ताहाकु थर थर तली पड़ती राक्षसे कपि उपर देशे प्राणवायु राक्षस उड़ई शेषे रामंक प्रताप बड़े कपिंकर दल मंथन करती दैत्य वीरंकर बल लंका दुर्गे जहि तहि चढ़ती मानर कही जय जय राम प्रताप भास्कर बोल श्यावर रामचंद्र भगवान की जय। प्रचंड पवन घाते जिन्हे जल धरे पुर मध्य व्यापी जाए घोर हाहाकार जगंती आरती नारी शिशु निशाचर सकली मिली रावणी देउथंती गाड़ी जार राज्य दिए मृत्यु लोला जाए खेली रावण शुणिला तार दल गरे बाजे योद्धा एक आसंती फेरी उठे गोल गाजे बहु वस्त्र धरे दैत्य वीर गणे बाहरी घोर रावे परिघ बुलाई आ भालु कपि गणे व्याकुल हेले सहरवे शुण गिरिजा गोपी हेले भयभीत परे से जणिबे सेना शुणिए चरित एक ही अंगद काही हनुमंत काही नल नील जेद्विविध बलवंत निज दल भाजिबार देखि हनुमान पश्चिम द्वार आवरिला बलवान मेघनाद वीर रही रढ़े से दुआरे नतुट ए द्वार महाकठिन समरे पवन नंदन मने क्रोध पूजये प्रलय काल रसमान गरजे उठये उदी लंका गड़ परे चढ़िला मारुति पर्वते को धरी फिर मेघनाद कते रथ तार गला भंगी सारथी निपात इंद्रजित हृदय कवि प्रहारी लालात अन्य सारथी तार दशा देखि गुरु रथे ताको बसान लासे भूमिरु अंगद शुणिला पवन नंदन गड़कु जाइछे का रणरंका जे गई गल परे चढ़िला वीरंक
लंका अति क्रोधे श्रीराम प्रताप मने स्मरे युद्धे गले माति गोए बानर केशरी रावण जगते परे उठिला कजारी श्रीराम कविते गाथा उच्च स्वरे राम हे राम राम राजीव लोचन राजीव लोचन राम दुर्बादर श्याम हे राम राम राजीव लोचन राजीव लोचन दुर्बादर श्याम कपि दुई धराते सकले रामचंद्र जशोगान करू शांति बोले पुणी हाथे धरे सोना खम्भ मान ताड़ी उत्पात आरंभिले करी लड़ी श्री राम राम राजीव लोचन राजीव लोचन दुर्बादर श्याम श्री राम राजीव लोचन दुर्बादर श्याम मारी कारे चापोड़ा प्रहारी रामीन भोजी बापल पाओरे सुरारी राम राजीव लोचन राम दुर्बादर श्याम राम राजीव लोचन राम दुर्बादर श्याम बड़े पोदल बड़ दले संघाहंते कोपी दुई बहेले शिविरे प्रवेश जही विजे सीता साई जय जय सीता नव दुर्बादर घन श्याम जय जय सीता जय राम राजीव लोचन जय जय सीता दश दिगे घोर अंधकार देखी कपि हारिले बोल एक कुआर के देखी न पारते जही जही उठे गोल जय जय सीता जय राम राजीव लोचन जय जय सीता जय राधे श्याम जय सीता बुझिले जह अयोध्या ठाकुर अनुमद को राखी नेले पास बुझाई कहिले तांको सर्व समाचार शुणी माति उठिले तो दुई कपि वीर हसी प्रभु रामचंद्र धनु धरि अग्नि सर प्रयोगी दे अति क्रोध भरे चौदिगे उज्ज्वलिका लुचिला धार ध्यान दोए लुचे जन्मे संदेह तिमिर भालु कपि पुणे चाहि आलोक प्रकाश गुण क्रोधे बाटिले स्वरे स्वसुज जय जय सीताराम जय जय सीताराम नव दुर्बादर घन श्याम जय जय सीताराम राम राजीव लोचन जय जय सीताराम पद साजिले लोणिया गोसार रड़ी सुनि भये भांगी पोड़ांती असुर पोड़ा गोड़ांती धरी पिटंती धरा बड़ अद्भुत करणे करंती मानले पाद धरी सिंधु मध्ये पिंगंती जे देख मकर रव धरी खांती देख जय जय सीताराम जय जय सीताराम नव दुर्बादर घन श्याम जय जय सीताराम जय राम राजीव लोचन जय जय सीताराम मले केते पंगु भले केते बागले पोड़ा कपि भालुर
জয় সীতারাম নব দুর্বাদল ঘন শ্যাম জয় জয় সীতারাম জয় রাম রাজীব লোচন জয় জয় সীতারাম शिविर जही विजय भगवान कृपा करी प्रभु तांको नाई लेबारे समस्त श्रम बाधा गला तो दूरे आरे माल्यवंत नामे मंत्री वृद्ध निशाचर रावणर पितामह मंत्री गणेशार नीति विचारिक होई विचार प्रवीण जहा मुख होई बाबू मन देई शुण जेदिन मानिलु बाबू जानकी हरि सेदिन रही पुरी शकुन घेरी वेद पुराण आत काले काले घोषी रही राम विमुख जनर शुभ गति नाही भाई तुली हिरणाक्ष जे माइले मधु कैट भोजे मारे से भगवान अवतीर्ण आजे धराधार हरि बारे बड़ बड़ नाशे काल रूप जे हो गुण खणि ज्ञान हो धाम शिव ब्रह्माचार्य भजन गीता पदे समरे नहि जानकी को दियो फेरी तेज वैर भाव कृपा निधिंग परे मन कर ध्रुव बाण सम बाणी तार शुणी दश शिर ओहे मोहे कला पड़ी जाओ रे पामर बुढ़ा तो हिरणी तोते मारि न जगाए मते तो मोहन देखाओ थिबा जाए माल्यवंत मने मने करो विचार याग करिबा को प्रभु करिलेनि स्थिर तेणु कटु वाक्य कहि उठी गला वीर शुणी क्रोधे इंद्रजित कहोई उत्तर काली सकाळे देखिबो तातम कौतुक कहूछि जागरिले मो क्षेत्रे ततोधिक सुत वाक्य शुणी देखे पाइला भरोसा अति प्रेमे पासे बसाइला लोभी आशा विचार करते सार पाहिलार जनी चारि द्वारी भिड़ी गले बानर सैनी अति क्रोधे घेरी गले गड़ चौपासे नगरर कोलाहल शुणी गला त्रासे परिगला त्रासे हरि बहु अस्त्र शस्त्र धरी धाइले असुर गड़ु जाई चढ़ी गले पर्वत उपर पर्वत चढ़ी राक्षसे छाड़ते बहु अस्त्र शस्त्र करे धरी वज्रपात परि सबल शुभई प्रलय कारर मेघ परि विकट मरकट थानी मेळे जर्जर होइले रक्त धारे पर्वत पारे छाड़न्ते राक्षस मुक्ति राक्षसे हाहाकारे जय सीताराम जय जय सीताराम जय राधे श्याम जय जय राधे आहा इंद्रजित जेबे शुणिला बानरे लंका घेरिले हाट भरी सबरु बाहारी सम्मुखे उतरी बरजे राक्षस क्रोधे
କୌଶଳର ରାଜସୁତ ଦୁଇ ଧନୁଧର ବୋଲି ଯାର ଦୋଷରଟେ ମୋହି କାହାନ୍ତି ସେ ନର ନୀଳ ଦୁଇଦ ସୁଗ୍ରୀବ କାହିଁ ସଙ୍ଗ ଦହନ ବିରଙ୍ଗ ପୁଙ୍ଗବ କାହିଁ ସେ ଭ୍ରାତୃ ବିରୋଧୀ ଭୀରୁ ବିଭୀଷଣ ଆଜି ସେ ମୂର୍ଖର ମୁହି ସଂହାରିବି ପ୍ରାଣ ଏତେ କହି ଧନୁରେ ଖଞ୍ଜିଲା ଘୋର ବାଣ କାନ ପରିଜନ୍ତି ଟାଣି ଚଢ଼ାଇଲା ଗୁଣ ସର ପରିସର ବୀର ମାରୋଇ ତୁହାଇ ପକ୍ଷବନ୍ତ ନାଗମାଳା ଆସନ୍ତି କି ଧାଇଁ ଜହି ତହି ଘାଲି ପଡ଼ି ଗଲି କପି ଗୋଳ ସମ୍ମୁଖ ଯିବାକୁ କାରଣ ସହଇ କାଳ ଭୟ ବ୍ୟାକୁଳେ ପଳାନ୍ତି କପି ରୁକ୍ଷଗଣ ଯୁଦ୍ଧର ଆଗ୍ରହ ଭୁଲି ଯାନ୍ତି କ୍ଷଣେ କ୍ଷଣ ଏବନ୍ତ କପି ଭାଲୁଏ ନଦୀ ସେ ନୟନେ ପ୍ରାଣ ଗଲା ବୋଲି ଭୟ ନୁହେଁ ଯାର ମନେ ପ୍ରତି ବାନରଙ୍କୁ ଦଶ ଦଶ ବାଣ ମାରନ୍ତେ ପଡ଼ିଲେ ଢଳି ସିଂହନାଦ କରିଗଲ ଯେ ରାକ୍ଷସ କମ୍ପାଇଲା ରଣସ୍ଥଳୀ କପି କଟକକୁ ଦେଖି ଭୟ ଥର ହର କାଳ ସମୁଦ୍ରେ ଧାଏ ପବନ କୁମର ମହାମହିଧର ଏକ ପାଡ଼ିଲା କରି ନେଇ କଚାରିଲା ଇନ୍ଦ୍ରଜିତର ଉପରେ ତାକୁ ଦେଖି ଇନ୍ଦ୍ରଜିତ ରଥ ଅଶ୍ୱସୁତ ସବୁ ତେଜି ଆକାଶରେ ଉଠିଲା ତୁରିତ ବାରମ୍ବାର ରଡ଼ି କରି ବୀର ହନୁମନ୍ତ ମର୍ମ ଜାଣି ନୋଲ୍ହାଇ ରାବଣର ସୁତ ରାମଚନ୍ଦ୍ର ପାଶେ ଯାଇ ପ୍ରବେଶୀ ରାବଣୀ ବହୁ କଟୁ ବାକ୍ୟ ତାଙ୍କୁ ଦିଏ ଖଳ ଭଣି ହସ୍ତ ଶସ୍ତ୍ରବାଦୀ ବହୁ ଆୟୁଧ ପ୍ରହାରେ କୌତୁକେ ପ୍ରଭୁ ନିବାହାରନ୍ତି ସବୁ ଘରେ ପ୍ରଭାବ ତାଙ୍କର ଦେଖି କୋପି ନିଶାଚର ବହୁ ବିଧି ଆରମ୍ଭିଲା ମାୟା ଯୁଦ୍ଧ ଘୋର ଯେତେ ଜେହ୍ନେ କେହୁ କ୍ଷୁଦ୍ର ସର୍ପଟିଏ ହସ୍ତେ ଧରି ଗରୁଡ଼କୁ ବିଚାର ଡରାଇବ ବିଚାରେ ମତ୍ସରେ ଶିବ ବ୍ରହ୍ମା ବଡ଼ ଛୋଟ ଯେତେ ଜୀବ ସର୍ବିଜା ମାୟାରେ ବସ ତାଙ୍କୁ ଡରାଉଛି ନିଜ ମାୟା ଦୈତ୍ୟ ହୋଇବାର ବୁଦ୍ଧି ନାଶ ଆକାଶେ ଉଠି ବରଷେ ଜଳନ୍ତା ଅଙ୍ଗାର ତତ୍କ୍ଷଣ ଭୂମିର ଉଠେ ସଲିଳର ଧାର ବହୁ ମତେ ଭୂମି ପରେ ପିଶାଚ ପିଶାଚି ମାର ମାର କାଟ କାଟ କହୁଥାନ୍ତି বরসন্তে ধূলি ভূত এ অন্ধার হরে পূজ কেবে বরসন্তে ধূলি সারি তার মায়া দেখি কপি হইলে আকুল সবরি মরণ ধ্রুব ভাবন্তি সব সৌমিত্রী অঙ্গ ধাতি কপি তুলে ধনু সরবাদী ঘরে রণ পাই বাহারিলে বন জল যশ যশ নেত্রে ভুজ সুবিশাল হিমগিরি নিজ তনু শত পিঙ্গল এনে দশানন বাছে মহাবীর গণি অষ্ট শস্ত্র সঙ্গে সর্বে পঠাইলে রণ